चिमसी नमस्ते रौरे मन के सनाहा। आशा करोन कि रौरे मन सबको ठीक आहा हुई। और आज कर दिन में प्रभु के धन्यवाद कि प्रभु मुके ई मौका दिलक कि मैं रौरे मगर बीच में और एगो इनकरेजिंग नी बाइबल वचन लेके आहूँ। और सच में ई दिने मुके प्रार्थना कर विषय में बेसी अगुवाई होते कि प्रभु मुके नहीं अगुवाई करते कि ई विषय कर बारे में बातचीत करे के लिए। और सच में मैं जब मैं फेसबुक में एगो लिख रहो पैसेज नी ऊपरे में कि चिंता करल से चिंता कभी दूर नहीं होवी ने, पर प्रार्थना करल से बड़े बड़े चिंता ठो दूर हो जाए। काले के प्रार्थना में सामर्थ्य मैं इके साइज रहो। और सच में हमें और भी जरूरत है कि प्रार्थना कर विषय में बात करे के लिए। आज हमें के विश्वासी मगर जीवन में प्रार्थना बहुत जरूरी है कि प्रार्थना से ही हमें मने कनेक्ट होविला। हमें मन परमेश्वर से नहीं हमें कर हरेक दुख हरेक तकलीफ हमें प्रार्थना का द्वारा से ही हमें बतैला। आज हमें देखो कि सच में बाइबल का कहते नी, बाइबल में भी कहेला यीशु मसीह आपन चेला मन के कि प्रार्थना करा कि तोहनी मने परीक्षा में ना पड़ा। आज सेम बाइबल वचन आज हमें के भी कहते कि प्रार्थना करते रहा नी, प्रार्थना करो कि तुम परीक्षा में ना पड़ो। आज हमके प्रार्थना करे कि हमार जीवन हमार डेली लाइफ में प्रियो, तब हमी मने हरेक दिन कर हरेक परीक्षा हरेक जे भी आबी वाला है उकर में हमी मन डेट के नी, उकर में हमी मन प्रार्थना में अगर हमी रहब तो उस समस्या में होई के डेट के हमी मन पार होई सकब, विजय पावे सकब। आज मैं तो निके उत्साहित करे चाहो तो ये प्रार्थना कर विषय में कि आज प्रभु आज हमी के काले बेर बेर अगर हम प्रार्थना कर विषय में देखो फले पुराना नियम से नया नियम तक हर जे प्रभु जे मन के चुइने हरे कोई प्रार्थना में नहीं मजबूत रहन और मन प्रार्थना कर चलते ही उमन का रिश्ता परमेश्वर से मजबूत होए कर वजह से उमने हर उमन का परिस्थिति हर टेम्पटेशन हर के उमन पार करते गेलन। हमी देखिला उदाहरण कर लागेन हमी निर्गमन कर पुस्तक में देखिल हमी 17 अध्याय कर 8 से 13 तक हमी हुमा देखिल कि जब मूसा ठो इसराइली मन के मिस्र से लेके जात रहे नी वादा करल देश में प्रोमिस लैंड में जेके परमेश्वर ठो उमन के देबू के वादा कर रहे, ऊ देश में जब उमन निकल रहे जाए के लिए से बेरा भी नी का होला उमन के ऊपर आक्रमण करलक। कौन जाति के मन आक्रमण करलेन नी अमालेकियो मने इसराइली के ऊपर आक्रमण करलेन। जब उमने परमेश्वर कर नी परमेश्वर कर इच्छा कर अनुसार जात रहेन, परमेश्वर के एरी के उमन के मैं वादा करल देश में लेगो तो लेगबो नी, उमन बहुत दुख उमन बहुत तकलीफ करलेन। हुआ से परमेश्वर उमन के छुटाई के छुटकारा नी ओ मिस्र से छुटकारा दे के उके वादा करल देश में लेगबो कहल से बेरा अमालेक मने उमन कर में अटैक करेना आक्रमण करेना। से बेरा मूसा कहेला नी मूसा काइगो जवान मन के चुनेला और हुआ यीशु के कहल कि तोहनी मने लड़ा और मोई और हरून और हुर हमी मने पर्वत में चढ़ के पहाड़ में चढ़ के हम प्रार्थना करब। और जैसन उठो लाठी उठाई के मूसा उठो प्रार्थना करे शुरू करेला का होवेला इसराइली मन जीते शुरू होवेना। और जिस तरीका से उकर हाथ टटाई जाए मूसा कर प्रार्थना करते उकर हाथ इसन सीधा से जब उठो नीचे हो एक शुरू करे हले अमालेक मने उमन जीते शुरू करेना। तो का होवेला जब उन प्रार्थना कर उठो जब और हाथ उठाए के प्रार्थना करेला और इसराइली मन जीतेना। उसन उकर हाथ टाटा थे के हारून एक पाखी और हूर एक पाखी मूसा कर हाथ के धेर के का करेन उके सहायता मदद करेन कि उकर हाथ ऊपरे रहो के। और उस तरीका से मूसा ठो प्रार्थना करेला और उमने अमालेकिया मन से विजय प्राप्त करेना, जीत प्राप्त करेना। हमी मने निर्गमन में देखिल ई दृष्टान ई कहानी ना लेगी इस सच के। और हमी मन देखे सके लिकर में का दर्शाते वो अमालेकिया मने का दर्शाते, वो मने एगो शत्रु एगो शैतान के दर्शाते जे उठो जे परमेश्वर कर पीछे में नी उमन परमेश्वर के इच्छा कर अनुसार जाते, परमेश्वर उमन के लीड करते अगुवाई करते, उ वादा करल देश में से कर से जगह में जाए के लिए उमन जाते से के उमन का करते उकर ऊपर आक्रमण करते। उसने प्रियो आइज हमर जीवन में भी, आइज विश्वासी जीवन में भी, आइज तोर हमर जीवन हामी मन भी उ रास्ता उ जर्नी में चलत ही जेके परमेश्वर हामी के वादा कई रहे के तोहनी मने जे प्रभु में विश्वास होई के चली, जे प्रभु के नी विश्वास में होई के विश्वासी के हिल हमें विश्वास में होई के विश्वास योग्य चलील हले हामी के एगो बड़े आशा है कि हम एक दिन स्वर्ग जा। आज सबको हिठोती आशा में आज उसने जैसन अमालेकी अठो इसराइली मन के अटैक करत है नी, अटैक करलक उमन के रुकावट पैदा करे के लिए, उमन के हानि करे के लिए, उसी प्रकार आज विश्वासी हरेक जीवन में भी अमालेकिया शैतान ठो नी अटैक करत है। आज प्रार्थना कर कमजोरी कर वजह से बहुत विश्वासी मने नी हताश हो जाए ना, निराश हो जाए ना, उमन एकला फील हो जाए, उमन सोचे उकर लागिन कोई नहीं खेन। आज मैं कहे चाहत हो प्रियो, परमेश्वर के तोर ऊपर ध्यान है, चिंता है। हिया के हेला नी परमेश्वर कर एक ठो वचन के हेला हिया कि मत्ती 21:22 में के हेला, जो कुछ तुम प्रार्थना में विश्वास से मांगोगे वो सब पूरा होगा। आज हमें के विश्वास करके जे भी हमें प्रार्थना करत ही उके हमें के मांगब तो परमेश्वर उस चीज के पूरा करी। आज हमें के प्रार्थना करे के कि जैसन यीशु तो अपन चेला मन के कहा कि प्रार्थना करा कि तोनी परीक्षा में ना पड़बा। प्रियो आज हमें के प्रार्थना कर जीवन जिए के, तब हमें मने अपन नी हमें कर अपन मजबूत प्रार्थना नी हमें परमेश्वर से हमार संबंध मजबूत हो रही, तब हमें मन हर परिस्थिति, हर अमालेकियो, हर परिस्थिति, हर शैतान कर बाधा रुकावट सबसे हमें विजय प्राप्त करते जा। मोय उस समय में भी नी जब हम उमरे मिस्र से निकल के जात रहे, सेबरा भी परमेश्वर उनके संगे संगे जात रहे, परमेश्वर उमन के अगुवाई करत रहे। का परमेश्वर नहीं देखला कि अमालेकिया उमन के ऊपर अटैक करत है, उमन के ऊपर आक्रमण करत है, देखलाक। लेकिन उ परिस्थिति में उ दुख में उमन का कर लेन, ओ परमेश्वर तो हमी के लीड करत, उ लड़ी हमी नी उ लड़ी, लेकिन का करलक मूसा सबसे पहले उठो नी छोड़ा मन के चुन के तो में लड़े के लिए ही नहीं रहा, हमी जाते प्रार्थना करे के लिए, हमें परमेश्वर से बातचीत करे के लिए जाते, हमें विश्वास करती कि ई जितना परिस्थिति है के ई जितना भी लड़ाई उकर से परमेश्वर हमी के विजय प्राप्त देवी, हमी के विजय देवी, हमी जीतब कही कि मन जाए ना। उसने प्रियो आज हमर जीवन में तोहर जीवन में भी परमेश्वर हमर संगे संगे है जात है, लीड करत है, लेकिन उ चाहत है कि हमी मने हमर हर एक प्रॉब्लम, हर एक समस्या, हर एक जे बाधा जे है हमर जीवन में उठो के है कि नहीं सुने के लिए तैयार है कि कखन मोर छुआ मन आबेन, उ प्रॉब्लम है तो मुके मोठी ना आबेन। जैसन मूसा ठो गेलक परमेश्वर से प्रार्थना करे के लिए, उ परिस्थिति कर लागिन, उ जे जितना भी नहीं मन कर नहीं सोचे के नहीं सके कि नहीं आक्रमण कर दे सोचे के नहीं सके, लेकिन उ परिस्थिति में भी परमेश्वर के नहीं प्रार्थना करे के लिए गेलन विश्वास कर साथ में, और का होला परमेश्वर उमन के विजय देलक। फिर आज हमारे जीवन में भी प्रार्थना बहुत इम्पोर्टेंट है के, प्रार्थना बहुत जरूरी है के आज प्रार्थना कर बिना कोनो भी नहीं है। आज हमारे जीवन एगो हथियार है के आज हमें देखे जा पहले मूसा के किस तरीका से प्रभु नहीं चुनलक नी इसराइली के निकलाए के लिए, मूसा भी लेके नहीं सकता, वो सिंपल रहे नहीं, सिंपल आदमी है के नहीं, मूसा में कोनो शक्ति नहीं रहे, लेकिन मूसा में कैसन इतना बड़े बड़े अद्भुत काम करलक। काली के प्रार्थना मूसा का रिश्ता परमेश्वर से अच्छा रहे, मूसा टाइम टू टाइम प्रार्थना करत रहे, जब उठो लीड करत रहे इसराइली मन के नी वादा करल देश में, उठो का करे एकांत समय जात रहे और परमेश्वर से प्रार्थना करत रहे कि कैसन मैं मन के लेखबो, कैसन मैं अथी करबो से नी मन के किस तरीका से मैं डोरी आबो लेखबो, और उठो एकले प्रार्थना कर के आवत रहे और उठो सामर्थ से भेर के आवत रहे और मन के लीड करत रहे कि परमेश्वर तो के ऐसन कहत है, परमेश्वर हमी के एखन ऐसन ऐसन कहत है। जब इसराइली मन के भूख लागलक उठो नी कहलाक, ए भूख लागो थे, का करबो नी कहलाक। वो मुसठ और गेला घुटनी टेकले, उमन के भूख लागो थे प्रभु। वो बातचीत करे शुरू करलक, विश्वास से कहे शुरू करलक, परमेश्वर मन्ना गिरालक ऊपरे से। उमन के प्यास लागलक, उ पानी नहीं खोजलक भूमि में, कौन ठिन एक पानी देखो तो नहीं कहलक, लेकिन वो तो प्रार्थना करे शुरू करलक मूसा, और मिरिकल के देखला कि उठे चट्टान में से पानी के निकला सकला। आज प्रियो प्रभु तोहनी के हमी के नी सब कोई के चलाए चाहोते, लेकिन आज हमर संबंध नी हमी के प्रार्थना का हमी प्रभु से हमी करती, किस टाइप का प्रार्थना करती। जिस तरीका से हुआ मूसा ठोनी अमलेकियों में से लड़त रहे से उठो लाठी उठाई के उठो प्रार्थना करेला, दावा करेला नी विजय दे के। आज प्रार्थना हथियार है के, और उ लाठी को अधिकार है के। आज हमारा अधिकार का है के बाइबल है के, बाइबल कर वचन के ले के हमी के दावी कर के नी विश्वास कर साथ में प्रभु से हमी के प्रार्थना करे के तो परमेश्वर हमारे रास्ता खोलते जाए, हमी के विजय दिलाते जाए। ऐसा प्रार्थना ना करब, परीक्षा आवी, समस्या आवी हमारे जीवन में। मैं बहुत जब जब मैं वचन शेयर करूँ तब तब मैं कहूँ कि परीक्षा आवी, समस्या आवी हमारे जीवन में, लेकिन वो हमी के नी हमारे जीवन में भलाई, हमारे जीवन में और भी परमेश्वर से संबंध मजबूत होए के लिए आवी, तब हमें परमेश्वर के खोजे सकब के। जिस तरीका से परमेश्वर मूसा के यूज करके नी उकर जीवन द्वारा अद्भुत काम के नी देखाला इसराइली मन के, कि मने उमन के नी भूख लागलक तो खाना मिललक, प्यासी होलन तो मन पानी पाल लेवेन, और उतना साल उमन हिटलेन नी परमेश्वर के परमेश्वर कर वादा करल देश में जाए के लिए मरुभूमि में। आइस उ प्रार्थना कर वजह से होला। आज हमें देखो पुराना नियम में बहुत अगुवा मने बहुत कोई प्रार्थना कर बल से उ मने परमेश्वर कर बड़े बड़े काम के करे सकलेन। हमें दानियल कर जीवन के भी देखे सकब कि किस तरीका से दानियल नी 3 बार प्रार्थना करत रहे, बिहाने, सांझ और रात, इवनिंग के उ प्रार्थना करत रहे। और वह प्रार्थना कर वजह से उठो का होला के राजा मने बाहक करथी में साइज देलेन, लेकिन हुआ भी उठो प्रार्थना करे के नहीं छोड़लक। उ बाघ खाए के लिए तैयार रखल भी उठो प्रार्थना करे के नहीं छोड़लक, और उ नी प्रार्थना कर वजह से ही उकर बाघ कर मुँह उठो कहला खपल रही गेला, बाघ भी उके खाए के नहीं सकलक। मतलब का के चाहो तो मोए कि उकर दानियल कर भी नी जीवन में बाघ जैसन समस्या नी शैतान जैसन बाघ जैसन रहे खाई देता, लेकिन उकर में भी वो डीड़, उकर में भी वो भरोसा परमेश्वर में, उकर में भी वो प्रार्थना में परमेश्वर में रहे, और वो बाघ कर मुँह खप हो गया, वो खाए के नहीं सकला। आज प्रियो मैं तनिक उत्साहित करे चाहो, प्रार्थना में सामर्थ्य है। हमें चिंता करके कोनो फायदा नहीं कि हमारे जीवन में दुख आवी, तकलीफ आवी, बहुत आवी, लेकिन हमी कर चिंता करके हमी एगो केस के भी सादा करे के नहीं सकब और एगो सादा केस के भी करिया करे के नहीं सकब प्रियो। आज हमें चिंता करके वो समस्या के भी दूर करे के नहीं सकब प्रियो। आई बाइबल कहत है प्रार्थना करा, विश्वास से प्रार्थना करा, तब उठो सब के का करी तोर प्रार्थना कर उत्तर के देवी के हेला। फिर यहाँ आए ठो कुलुस्सियों 4:2 में कहेला प्रार्थना में सदा लगे रहो। आज हम के प्रार्थना में सदा लगे रहे के। आज हम कर एखन कर समय में बहुत ही का के है ना, एखन कर समय बहुत ही हार्ड है प्रार्थना में समय बिताए के लिए। बहुत कोई नहीं मोर ई काम है, मोर ई काम है, इसन बहुत होवेल काम तो होवी प्रियो, लेकिन हमें के प्रार्थना में समय बिताए के। अगर हमारे जीवन में आवे कला दिनों में प्रभु तो निकर जीवन में अद्भुत रीति से काम करे नी काम करे तो निमन चाहा था, हले एकने हमें के घुटनी में आए के प्रार्थना करे के। सिर्फ मैं एक बार बिहान बेकला उठ के मैं प्रभु धन्यवाद के प्रार्थना कर दिलो वो नहीं होला प्रियो। हमी के भी घुटनी में टेक के नी, हमी के भी 2 बेर 3 बेर हमी के भी घुटनी में आए के दानियल जैसन हमी के प्रार्थना करे के, तब हमारे जीवन में हमें परिवर्तन के देखे सकब, तब हमारे जीवन में प्रभु कर अद्भुत कार्य के देखे सकब कि हमी के परमेश्वर किस तरीका से हमी के यूज करी आवे कला दिनों में। हमें ओकर बिना कुछ भी नहीं। जे भी बड़े बड़े काम करत है नहीं वो भी अगर उकर संबंध, उकर रिश्ता उ प्रार्थना में नहीं खे, प्रभु में नहीं खे, तो कोनो करे के नहीं सकी। लेकिन परमेश्वर नी बाइबल में कितना अच्छा यहाँ लिखल है, यीशु भी कहले जे मोय करो उ भी तो निमन भी करबा। लेकिन कैसन? जब हम ओकर में ज्वाइंट होब, जब ओकर में कनेक्शन होब, जब हम प्रार्थना में समय बिताब, तब हमें मने भी हमर जीवन द्वारा भी प्रभु कर महिमा के हमें देखे सकब। जब प्रार्थना करब तब हमार जीवन में भी नी बड़े बड़े समस्या के हमार जीवन द्वारा जाए पार होवे के हमें देखे सकब। उस समस्या द्वारा हमें मन भी विजय नी एगो गवाही बनते जा, उके हमार जीवन में देखते हमें जाब जब हम प्रार्थना करब। हले प्रार्थना में सामर्थ्य प्रियो। आज हमार जीवन में प्रार्थना कर कमी कर वजह से नी, प्रार्थना कर कमी कर वजह से हमार जीवन में हमें मने का करे उस समस्या के पार होए के नहीं सकिल प्रियो, उ बीमार से पार होए के नहीं सकिल प्रियो। लेकिन आज हमी के उ बीमार में भी, उस समस्या में भी हमी के प्रार्थना करते रहे के, हमी के प्रार्थना करे के प्रभु मोर जीवन में दुख हटाई दे, प्रभु मोर जीवन में समस्या के हटाई दे नी। लेकिन प्रार्थना करे प्रभु मोर इस समस्या जे आहे, मुझे परीक्षा जे आहे, इकर में भी प्रभु मोके मजबूती से नी लेगे में सहायता कर कि मैं इके भी मैं पार करे सकबो। बाइबल में जितना भी आहे अगुआ मने नी, जितना जन कर नाम है, सब कोई प्रार्थने के ले के उस समस्या से, वो विपत्ति से, वो हरेक प्रॉब्लम से वो मने पार हो लेन। उमन उसन प्रार्थना नहीं करलन कि हटाई दे नी, लेकिन प्रभु हमी के उस सामर दे कि हमी ई समस्या के भी पार होए के जाए सकब। लाल समुद्र इतना बड़े नी कैसन पार हो, उतना बड़े समस्या रहे, कैसन जागे नहीं खे, रास्ते नहीं खे, लेकिन उस समय भी मूसा प्रार्थना करेला छड़ी के ऐसन करके करे नी, लाल समुद्र के मारे दुई भाग हो जाएला। प्रार्थना प्रियो, प्रभु से प्रार्थना करा कि हर जे परिस्थिति, हर जे आहे उकर में विजय नी हमें प्रार्थना कर द्वारा पावे सकब। बड़े बड़े काम हमारे जीवन द्वारा प्रभु करे चाहो थे, लेकिन हमी मन प्रार्थना में नहीं की, हमी मन मजबूती में नहीं की, हमी कर अधिकारे नहीं की कने हमारा हम प्रार्थना जस्ट नॉर्मली एगो फॉर्मेलिटी प्रार्थना उसा नहीं, लेकिन अधिकार कर साथ में जैसन मूसा लाठी लेके करलक, उसने हमारा अधिकार बाइबल लेके, बाइबल कर वचन है कि ऊ के लेके दावी करके प्रभु तो कहिस पिता मांगो तो देबो, तो कहिस प्रभु ऐसा ऐसा इतना वचन में चंगाई कर बारे में, तो कहिस प्रभु इतना इतना बारे में हमी के वचन के दावी कर करके हमी के प्रार्थना करे के प्रियो। आज हमारे जीवन में प्रार्थना कर बहुत ही जरूरी है, बहुत ही जरूरी है। हमें मन नया नियम में देखिला कि यीशु मसीह भी कितना प्रार्थना करलक। वो एकले एकले नहीं, ओकर चेला मन के छोड़ के भी एकले उठो, बारी में, गेत्सेमनी बारी में, पहाड़ में एकले एकांत समय बितात रहे। वो यीशु जो शरीर में होई के संसार में अलग वो भी समय बितात रहे। तो ऐसा हमें नहीं छुआ पुता है कि हमें के भी समय बिताए जरूरी है कि प्रियो, हमें जितना समय बिता उतना हमें मन प्रभु में और मजबूत होते जा। और आज कर नी प्रभु यही वचन कहते कि एकन का समय में नी समय नहीं देवे सको थी, एकन कर जवान जवानी मन समय देवे के नहीं सको थे नी, माए बाप विश्वासी मने एकन इतना टाइम आवो थे नी, प्रार्थना करे समय में ही कभी कोई के आई जाएला, कभी खाना देरी से हो जाए, कभी नहीं शाम डिवोशन प्रार्थना करे के लिए बहुत बाधा होते। हमें प्रार्थना समय देख नहीं सकते, फुल्ली देख नहीं सकते। प्रार्थना करते में सीरियल का टाइम हो जाते, प्रार्थना करती तो के आहे महिमान तो हमें मनु के करते आज डिवोशन नहीं हो लग, आज प्रार्थना करते तो मजा लागो थे मुके ई चीज इस वीडियो देखे में, मुके प्रार्थना करे ही तो मैं बेसी भाग सोशल मीडिया में हो। तो आज प्रियो आज ई चीज मने हमी के नहीं परमेश्वर से दूर करो थे। आज हमी के सोचे के करा देखा, लेकिन ऊ चीज तो के तोहनी के नी कंट्रोल करे सको, लेकिन तोहनी मन ऊ चीज के कंट्रोल करे सका। तोहनी मन टाइम टेबल बनामा कि मोय ई टाइम में मोके प्रार्थना करे के, जिस तरीका से दानियल टाइम सेट कर दे रहे कि मोय बिहान इतना बजे तो 12 बजे इतना बजे तो इवनिंग नी सांझ भी इतना बजे में प्रार्थना करबो। हमी के डिसिप्लिन में करे के प्रियो, हमी के चुने के प्रियो, हमी के चुनाव करे के रहे, हमी के चुनाव करे के। कि हामी किस समय में हामी परमेश्वर कर नज़दीक जाब, किस समय में हामी परमेश्वर कर नि प्रार्थना में उके समय बिताब। आइज मैं ही उत्साहित करत हो प्रियो कि आइज हामी के प्रार्थना बहुत जरूरी है आवेकला दिनों कर लागिन, एगो विश्वासी जीवन कर लागिन बहुत जरूरी है। अगर हम एकले प्रार्थना करा था वो अच्छा है, लेकिन संगति में प्रार्थना करा था और अच्छा है। कि जिस तरीका से मूसा जब प्रार्थना करत रहे हाथ टटाई जात रहे, हरून ठो और नी हूर ठो दियो हाथ के धेर के उके मदद कर ले। उसने कलीसिया भी बहुत जरूरी है कि परमेश्वर के लिए 2 या 3 मोर नाम से इकट्ठा होकर बीच में मोर होना और शक्ति और नहीं ज्वाइन होके प्रार्थना करे। एकला प्रार्थना शक्ति है के, लेकिन और भी टुगेदर मिल के संगति के प्रार्थना करे और भी शक्ति है के आइज हमी के नहीं प्रार्थना करते रहे के प्रभु रौरे मन के ये वचन कर द्वारा बहुत रीति से आशीष के दो। जय मसीह।